का हे? कुछ नहीं। हंसत काबर, जाड़ लगत ना? हमन ना हवा चलत हे अउ भींग गे हन पूरा, ठंडा लगत हे। घाम रहिस जब आएन त। हाँ, अउ ये दे काय कहाथे, पानी सीटीर सीटीर गिरत हे ना। सही बात हे, पानी सीटी। टमाटर 50 के 2 किलो। 20 रुपये में भी नहीं खा, 30 रुपये पाव। चना भाजी संगवारी हो, आज जेठौनी हे ना तो मांग हे। आहा दे, सेमी मिर्चा तो पूरा हे, भांटा भी हे, भिंडी भी हे, अउ एकर बरबट्टी हे, करेला हे, गंवार फल्ली हे, एकर धनिया। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के हमर नया ब्लॉग में आप मन के स्वागत हे। अउ संगवारी हो, आज हरे जेठौनी तिहार, त आप मन ला जेठौनी तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। अउ हमर घर गाय हवे, त हमर घर पहाटिया रात में आही सोहई बांधे बर। अउ एती न संगवारी हो, गन्ना आहे दे, एकर हवे ते मन ह भांचा मन हरे, अउ ओकर अउ आहे गन्ना बेचैया, दो जगह आहे। अउ एदे भैया ह सब्जी लगात हे एकर, काबर कि भांचा ओ डहन गन्ना बेचत हे त। अउ हमू मन ह सब्जी मन ला लगभग लगा डरे हन। एदे दाऊ ह लास्ट में गोभी अउ लगात हे, तहन पूरा सब्जी लग गे कंप्लीट। अउ देख सकथो सबके आज बाजार ह लग गे, काबर कि एक हिसाब से तिहारेच हरे आज के दिन। अउ थोड़ा बाजार वाजार जल्दी करके ना सब घर में आज मेवा मिष्ठान जो भी मतलब पूड़ी उपवास रहिथे ना आज, त पूड़ी सेवई जो भी बनाथे ना, हलवा वगैरह, हलवा नहीं तो कोमड़ा पाकथे। हमर घर दाऊ ह कोमड़ा पाकहूँ अइसे कहे रिहिस हे, मगर नी पागे हन, नी पागत हन। सेवई बनाए के भैया के डिमांड हे, तेकर सेती भैया के हिसाब से आज सेवई बनही हमर घर। अउ ये दे डहन सबके बाजार लगे संगवारी हो, अउ एती भी लग गे हे पूरा चारों मुड़ा। अउ आज के डिमांड रहिथे चना भाजी अउ बोइर अउ बिही के। त ओ भैया मन ह ओ दे चना भाजी थोड़ा सा नेंग बर लेगे हे, काबर पूजा म काम आथे तेकर सेती। अउ कते कर आय रिहिस ते नी जानो, अउ हमू मन ह हो सकही त लेबो। हाँ, नी बताहूँ, नाक कान ला सकेलथे, बहुत ज्यादा ही फंस गे तइसे लगथे। अउ एती भिंडी हे, टमाटर हे, अउ गोभी हे, अउ गंवार फल्ली। सुनना, सुनना, सुनना। सुना जल्दी। हमेशा के रूल हे, छह-सात ठन सब्जी लाबे ना, छह-सात आइटम, तो कहीं न कहीं एक आध ठन में फंस गए। अउ सेमी तक हे, सेमी के बारे में मैं लास्ट में बताहूँ, बने रहो। सेमी में कैसे फंसे हो तेला। सेमी ह हरा वाले ला परे हे, तेकर वजह से कहाथे। अउ सेमी घलोक गलहा हे का? वही दिखत एक ठक। अउ बरबट्टी हे, बरबट्टी बढ़िया दिखत हे, अउ सेमी घलोक वैसे ठीक हे, एकदम यही नहीं हे। हरा नहीं चले। हरा ह चले नहीं, सफेद वाला चलथे, जो कि अउ एहे मन ला हे, ओ दे सामने में ओकर कर माड़े हे, ओ वाला चलथे। अब ये वाले ह कम चलथे। अउ एक करेला हे, करेला जोन हे ना, ये लंबा साइज के बड़े वाला हे, त यहू हमर ये गांव में नी चलय, खावय नहीं ज्यादा ये वाले करेला ला। अउ छोटे साइज के जो करेला ये भैया लाहे ना, ओ वाले चलथे। त ये ओकर सामने में पूरा फैल हे, अउ थोड़ा ऊपर से गलहा हे भी कहात रिहिस दाऊ ह, त ओकर वजह से फंस गे हूँ कहात हे। अउ ये भांटा हे अउ आलू हे अउ प्याज भी हे, त प्याज रखे के जगह नहीं हे, अउ वैसी के वैसी रखेंगे। अब ये कर उलदत हे अब दाऊ ह मिर्चा। महू देखव का नेंग बर चना भाजी, बिही। पहले अपन दुकान दुकान तो लग गे, लग गे। लगे नहीं हे, गुस्सा के हूँ मैं, तान ओकर बाद कहीं ले कहीं, पहले दुकान लगा। ठीक हे संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहो। लग तो गे, जैसे सब ला जगह, अपन अपन जगह में हे करे लगी, तहन हो गे। तो ठीक हे संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहो। ओ बिक गे ओखर। खसर्री, हव। खसर्री? हव। तहीं देसी कहात हस। ए कते कन का? ले आधा किलो। भांटा कितना रुपया रे? 10 रुपया पाव। एक पाव दे दे। ओतना करे। ओह, ये कलर टरे नहीं जानते हैं। एक पाव रुपया डाल दे भांटा। एक ठो डाल भांटा डाल ले। 100 रुपया। तोर का? का का हे? कितना रुपया पाव बोले? हाँ, 30, एक ठो। 10 रुपया पाव, 10 रुपया पाव। हाँ, अच्छा, 45। तीनों चीज ला 40, 75। संगवारी हो, अभी 5:30 हो हे अउ मजा नहीं आवत हे, बिल्कुल बाजार में मजा नहीं आत हे। सब्बो सब्जी वैसी के वैसी पड़े हे, लेवइया मन कोनो नहीं हे, देख सकता हो, पूरा खाली हे। जीजा सबके नाम जानत, गांव भर के हमर सब नाम ना। ये हे संगवारी हो, जीजा के चांदी हे, जीजा पूरा खल्लास कर डरिस पानी बाजार में बेच बेच के। करेला सिरागे, मुनगा सिरागे, बंदी सिरागे, सबो सिरागे। वो थोड़ा थोड़ा आधा किलो काकी। हमर संगवारी बलावत रहिस हे। का के जी? का ऑफर देवत हस पानी बाजार में? का ऑफर? मात गे। सेमी 15 रुपया पाव, 20 रुपया पाव अउ आधा किलो 30। सब्जी मन सबके बचे ना। कसम से। का लगही गुड्डू? लेवइया नहीं हे त अच्छा नहीं लगे। हाँ। 15 रुपया पाव, 20 रुपया पाव, आधा किलो 30। वीडियो बस बनाना है आज तो कुछ नहीं है। गोभी है 15 रुपया पाव। और एक ठन का हे कि कल के भिंडी तोड़वा दे रहे ना, तो कलर थोड़ा सा डाउन हो गए। भिंडी भैया घर के एक नंबर हे, ए दे। 20 रुपया किलो बेच भिंडी ला। के रुपया बताई जी? 20 रुपया। हाँ, 20 रुपया बेच, 20। खतम करना हे भिंडी ला। गोभी बस अच्छा बिके हमर, अउ संगवारी हो, अइसन टाइप के बाजार रहिथे ना, त अगर सस्ता दे देबे त कोई फायदा नहीं हे। कहे के मतलब समझहू, काय दू पैसा बनाना हे, काबर सब्जी रुकही ना त घाटा हमरे होने वाला हे। तो गोभी में तो ठीक ठाक बिक गे, बाकी कोनो सब्जी ह आधा नहीं होय। मेन पानी एकदम पूरा गए कर दिस, सब बर्बाद कर दिस। टमाटर 50 के 2 किलो। लेवइया मन फ्री मिल देगी देखा। का के दो जी? का के हेस के होगा? तो हेरू ही कैसे करी? हाँ, ठीक, ठीक, ठीक। हाँ, ये भैया मन के खाली हो गए। 15। आवत हे, बिल्कुल आवत हे, सबके आही। भाजिए वाला मन के चांदी। पानी बादर हे, ऑफर देना का, सब्जी नहीं बिके हे। आओ। ऑफर कम करबे भाई, 10 रुपया। 20 रुपया में भी नहीं खावत, सही बात हे। 30 रुपया पाव। चना भाजी संगवारी हो, आज जेठौनी हे ना तो मांग हे। 30 रुपया पाव ते मन कमे बेचत भाई, काबर कि कल जुआर 200 रुपया किलो धमधा मंडी में बिके रहिस हे। तो घर के त पोसा जथे। 20 के डेढ़ हे गा? 20 के, 50 के डेढ़? दू, ठीक। घर वाला हे भाई ये मन, जतका आप मन ला देखात हंव मैं हा, तो वो भैया घर वाला हे, ठीक हे गा। 20 रुपया किलो पालक भाजी हे, 20 रुपया किलो। खट्टा पालक, मीठा पालक। ठीक, बाजार के ये फायदा हे, आप मन ला ताजा ताजा हो भैया। चल गुड्डू। अउ ये भैया हा हमर पड़ोसी गांव के बाजू वाला, नया नया चालू करे। के दिन होय भाई तोला? ले ना गा, ले। आज हे। तैं काली लाए रेहेस का? अब का का तो? मतलब आज एकर पहला दिन हे भाई के, बहुत बहुत बधाई। चलत बने? हाँ? ठीक हे, ठीक। चलत हे, ठीक हे। हाँ, हाँ भैया, धन्यवाद। संगवारी भाई, हमर स्कूल फ्रेंड, एके साथ पढ़े हन। भांटा 40। 20 के डेढ़ हे का टमाटर जी? 20 के डेढ़? 30 रुपया किलो। ठीक, टमाटर ह महंगा हे। हाँ, सही बात। टमाटर महंगा हे, अउ हमू मन लाए बर टमाटर लाए हन, मगर हमरो टमाटर न संगवारी हो, मजेदार नहीं। मजेदार के मतलब ये कि थोड़ा से लूज टाइप के हे। ये दे, ये हरे, दिखे में बने दिखत हे, अउ हमू मन 50 के दुए बेचत हे। भीड़ होवत थोड़ा धीरे धीरे। आलू 25 बेचत हस गा? हाँ। हाँ। एक ठक अउ लान नोनी। तब बिंगे नोट बढ़िया हे। टमाटर 50 के दू। बच्चन, जय माता दी, जय माता दी। बच्चन टमाटर भैया। 50 के दू। एक नंबर ना? 10 की। जैसे भाव उसने बिकी से। हाँ, हाँ। बहुत अच्छा, आप मन के कृपा से भैया, आशीर्वाद बनाए रखो, नवा नवा चालू करो। जय माता दी। संगवारी हो, यहू नया चालू करे हे, दो तीसरा दिन हे। ये भांटा हा काली के फंसा दे हे। काय करबे, अउ आलू वगैरह हा जैसे भी करके दे बिकत हे। पसरा में रखना जरूरी काय हे। राटन ज्यादा निकलथे ना, देख सकते हो, एक पैकेट आलू में 10 किलो आलू ना, इसने राटन निकल जाथे, पूरा कमाई के माल हा बच जाथे। ठीक है ना? ठीक है, निपटा जैसे भी करेला लेके जाना आधा किलो। हाँ, कल 20 रुपया का आधा। तो बैठथन संगवारी हो ठीहा में, कोई आवे चाहे मत आए, धीरे धीरे तो भीड़ लगबेच करही। का हे? कुछ नहीं। हंसत काबर, जाड़ लगत ना? हमन ना हवा चलत हे अउ भींग गे हन पूरा, ठंडा लगत हे। घाम रहिस जब आएन त। हाँ, ये दे काय कहाथे, पानी सिटिर सिटिर गिरत हे ना। सही बात हे, पानी सिटिर सिटिर गिरत हे। त संगवारी हो, देख सकथो, घर तो पहुँच गेन, बाजार ले आ गेन, अउ पूरा सब्जी मन ला अभी पहलावत हन, काबर कि जैसे के तैसे अगर भर के रख देंगे ना, त पूरा खराब हो जाही, गले के डर हे, तेकर वजह से ये दे एक एक के पारी सब ला पहलावत हन। अउ एके ठक ऐसे सब्जी हे, जे ह पूरा बिकिस हे, तहन पूरा बचे हे। अउ वो का हरे, गोभी ना दाऊ? गोभी बस ह पूरा बिकिस हे, तहन एमन ह बचे हे, पूरा आधा आधा बचे हे भाई, आधा जादा जादा हे। आहा दे, सेमी मिर्चा तो पूरा हे, भांटा भी हे, भिंडी भी हे, अउ एकर बरबट्टी हे, करेला हे, गंवार फल्ली हे, एकर धनिया हवे। पानी एकदम रस गे हे। पानी कुछ ज्यादा बनेच गिरिस हे, कुछ ज्यादा वाला मतलब, कुछ ज्यादा के मतलब ये कि अभी 2-4 दिन पानी बताए रहिस ना, तेकर हिसाब में आज ज्यादा गिरे हे, ऐसे कहात हों। हाँ, अउ बुधवार को, गुरुवार को एमे ज्यादा पानी बताए रहिस हे, अउ सबो ला आजे गिरा दिस पानी ह, पूरा गय कर दिस, मजा किरकिरा हो गे। अउ वहाँ अचारी मिर्चा, अउ ओकर बचत अचारी मिर्चा कामे हे? ओहो ही कोनो ना। ए दे, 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 कुड़हो यहू ला, ये गले वाला हे यहू ह। ये प्याज ला घलो बचे संगवारी हो, एला अंदर में एहम कुड़होइंगे रूम में। ए, मस्ती मत करना, पूरा गधा हे। धनिया उही दऊ हे। गोभी आधा किलो घलोक नइ हे, उही दे एक ठक बचे हे, एक अउ ये दो छोटे वाला। हाँ, घर बर बचा हन। हाँ, पूरा अउ भीग गे हन संगवारी हो, दोनों दोनों। कुछ नहीं लेके रहे, अंदाजा नहीं रहिस हमन ला कि पानी गिरी, काबर कि मौसम पानी गिरही, मगर अइसने पहिली गिरत रहिस, त अइसने गिरही। हाँ। आज बनेच घाम करे रहिस हे। अउ एकदम ठंडा लगत हे। तो ठीक है संगवारी हो, आज के वीडियो ला यही कर समाप्त करत हन। वीडियो कैसे लगिस तेला आप मन कमेंट करके बताहू, और वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू, और फिर मिलबो आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में। तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।